जल्दी जल्दी आवा, लाइव में जुड़ा, कमेंट करा भाई। अब जुड़े रहिस तो भाग गे सभी। मैं करो कमेंट। कर। करो। कर। फिर आ जाते वो। आईडी नहीं जाना। देखो जैसे पूछता। कहाँ ले पाया? ए बाबू, इधर आ, तेरे को फ्रूटी पियाऊंगी, चल। जा, जा, सुधा दीदी पियाही। हैं? जा ना पहले ओला पिया के। चल जाबे। चलो स्कूल ले आबो। चल। हेलो नंदनी बहन, स्वागत है लाइव में। और बताओ, सब बढ़िया बढ़िया? चला, सब्बे झन जाबो। सब्बे झन जाबो, चला। रुक ना, थोकन अब आधा एक घंटा मोर लाइव ला चले दे, तब फिर जाबो, फिर बैठा। तबे कहा था, चल के वो, ये अच्छा दिखी, हरा भरा। चला, सब्बे झन जाबो। अब कौन ही था? कोनो नहीं। सर, हाँ भाई, चल, चल, चल। नहीं, चला। अउ बता नंदनी बहन, सब बढ़िया? हमने तुमको अभी देखा है, महू तोला अभी से देखे हूँ। अभी चालू करे उसका, हाँ, अभी से चालू करे हैं, अभी अउ चालू करे रहे हैं, ओकर बाद ना बंद कर दिए हैं, ओकर बाद फिर से दोबारा चालू करे हूँ। लाइक डन, thank you. अउ बता, खाना पीना हो गइस नंदनी बहन? नहीं खींचत हूँ, देखत हूँ फिल्टर। वही वाला तो अच्छा दिखतो। नहीं यार। अच्छा नहीं आती, नीचे आते तो थोड़ा देखने आती। पानी नहीं गिरथे, कति नहीं गिरथे। लोरमी में गिरथे। बरोबर। एकदम छोटे से देख के आबे, है ना? ताकि का सब्जी खाए हस? हमर साइड तो पानी गिरत, हमर कति पानी नहीं गिरत हे, तुम्हर कति पानी गिरा दादा, वही कति हमर कति मत गिरा, हमर धान ह पूरा चोरो बोरो हो जाई। अउ बता नंदनी बहन, का करत हस? अउ का सब्जी खाए हस? बंद कर देत रही मोबाइल ला। तोही तो फेंक के मारे हो। रोज पानी हमर। मोला काबर पीछे मारथे सब फूल ला? फेंक फेंक के टूरी, फेंक फेंक के। देख के चलना ना, जहाँ तक। नहीं कटावत हे पानी के वजह से। बिकट जल्दी मूंग ह लुवाइस हे लेकिन तुहर। जो खेलेगा, पानी के मारे। रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा। अरे फ्रूटी। हेलो, हेलो भाई, हेलो, हेलो भाभी जी, हेलो, अउ बतावा, सब बढ़िया, बढ़िया? का करत हस? कुछ नहीं, ये दे बैठे हैं, वही मेरा। अउ बतावा, तुमन का का करत हो? का पता कहाँ चल दिस? खेत में हस का? वो खेत में नहीं हो बहन, मैं घर में हो, अपन घर के बाहर में। ये दे घर ना लाइट गोल हे तो गरमत बिकट बाहर में हन। हेलो रजत भाई, स्वागत है लाइव में। सैड ही, हेलो, अउ बता, सब बढ़िया, बढ़िया? हेलो प्रदीप भाई जी, हेलो, हेलो, अउ बतावा जी, सब बढ़िया, बढ़िया? हेलो दुर्गेश भाई, अउ बता, सब बढ़िया, बढ़िया? हेलो, हेलो डीके साहू जी, बलौद जिला से। हाँ जी, अउ बतावा, का का करत हा? खाना पीना हो गे सब कोई के। और लाइव वीडियो लाइक करा भाई सब कोई। अभी भी, अभी भी रे। लाइव वीडियो लाइक कर लेवा। हाँ, सब बढ़िया। और खाना पीना हो गिस? हमर गांव में पानी गिरत हे। बहुत झन के गांव में पानी गिरत हे भाई, हमर तरफ तो पानी नहीं गिरत हे, सिर्फ बदली बस करे हे भाई। क्या लाजवाब वॉइस है आपका, वाह। रोज पानी, अच्छा, रोज पानी गिरत हे तुम्हर तरफ? हमर तरफ रोज बदली करत हे भाई, सुबह शाम रात हमर तरफ रोज बदली करे हे, पानी नहीं गिरत हे, गिरबो जन करे। दो चार पाँच दिन पहले गिरिस हे, तरफ कहाँ भी पानी नहीं गिरे हे, बदली बदली करे हे। अउ बतावा, खाना पीना हो गे दुर्गेश भाई? लो दाऊ जी घूमेला, हाँ, आबो, आबो, आबो। नहीं। आई मोबाइल से बनाथन दोनों। तुहार उहाँ के घर ह, तीनों झन के एके में हे। हेलो रावी, स्वागत है लाइव में। अभी अब बता, सब बढ़िया बढ़िया? खाना पीना नहीं हो हे, कितना टाइम खाहा था भाई तुमन खाना? अभी तो बहुत टाइम हो गए हे बस। हेलो धीरज भाई, स्वागत है लाइव में। अउ बता, सब बढ़िया बढ़िया? हाय हाय, हेलो। आपके हो गे का? हाँ भाई, हमर तो खाना पीना हो गे दुर्गेश भाई। बने बने भाभी। हाँ भाई, हमन सब बढ़िया बढ़िया। अउ बतावा, तुमन सब बढ़िया बढ़िया? का का करत हा धीरज भाई? कहाँ से हो? मैं छत्तीसगढ़ बिलासपुर से हूँ। अउ लाइक करा भाई सब कोई। तोर बर बहू खोजबे? हव, ठीक हे। कहाँ के हस तेला बता पहली त। हेलो राजकुमार भाई, स्वागत है लाइव में। हेलो हेलो। ए नो, ए का लिखथस भाई तैं ह? जो आंटी को दोस्त, प्लीज। मैं दुर्ग से। अच्छा, दुर्ग से हस तैं, हाँ। हाँ, ले, ठीक है। हेलो कालू भाई, स्वागत है लाइव में। सैड ही, सैड ही। अउ बतावा जी, सब बढ़िया बढ़िया? कैमरा सीधा रखे हो भाई, रखे हो, सीधे तो रखे हो, ये दे। अउ कैसे सीधा रखूं बता? ते दे, कैमरा सीधा है। हेलो शिव कुमार भाई, हेलो, अउ बता, सब बढ़िया बढ़िया? ओई में महुआ समझ छाया है, देखो। हाँ जी। दे टूरा गाड़ी तोड़ही दे। सलाम में कुद्दा का। जा बुढ़े रही, जे बात करत रही। बकबका के तुम्हारे जन को। ये दौड़ दौड़े, दौड़ दौड़ा, जोखवा चटके रही तो थोड़ा। मत कूदबे तालाब मा। मस्ती बा, जोंकवा धर ली। नहीं आए। हेलो शंकर भाई, कौन गांव के हरो? मैं हा अपन गांव के नाम ला तो नहीं बता सकूँ भाई, मैं अभी ओला ब्लॉग वीडियो में बताहूँ बाद में। और मैं हरव छत्तीसगढ़ बिलासपुर से, ठीक। अउ बतावा तुमन सब बढ़िया बढ़िया। लाइक करा भाई। ओ टूरा ह कोन गाँव के फलाना वाले हे? भांटा भांटी वाले। हेलो निषाद जी, स्वागत है लाइव मा। अउ बता, सब बढ़िया बढ़िया? राधे राधे, राधे राधे। अउ बतावा, सब बढ़िया बढ़िया? का का करत हा? आपका कैमरा साफ नहीं आ रहा है। अच्छा, यहाँ नेटवर्क ना प्रॉब्लम हवय, तो साफ नहीं आत होही। अब आइस? बिलासपुर में पानी नहीं गिरत हे का? बिलासपुर में पानी गिरत हे कि नहीं, नहीं पता। फिलहाल तो मैं अभी गाँव आ गए हूँ, अभी बिलासपुर में नहीं हूँ मैं, हाँ, दूसरा गाँव आए हूँ मैं यहाँ अभी। बुआ है बेटा, बुआ है। फोटो रुक गया, नेटवर्क नहीं है यहाँ, तो मैं कैसे करूँ? नेटवर्क प्रॉब्लम है। अउ बतावा, सब बढ़िया बढ़िया? लाइव वीडियो लाइक करा भाई, अउ नया हो मन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा अउ कमेंट करा। अपने गोड़ ला मार ली। कामा लागिस हे? का काम करथे? वो ह का काम करथे? बाद में बताहूँ, ठीक। हेलो तनु बहन, स्वागत है लाइव में। अउ बता, सब बढ़िया बढ़िया? तोर मोबाइल कहाँ है अनिल? मोबाइल घर में। का करत हे? शायद। पीछे हो। पूछत हूँ। हाँ, हाँ, फेंक दे, फेंक दे ना। गोविंद साहू, तुंहर धान कटा गए मामी? नहीं कटा हेवय, अभी बचे हेवय, थोड़ा से अउ, अभी एक हफ्ता के बचे हे अभी। एक्सीडेंट होई, सब छिटल दे। जी दीदी, हेलो तनु बहन, अउ बता, सब बढ़िया बढ़िया? बता ना, का बताऊं भाई? लाइव वीडियो लाइक करा भाई सब कोई। आज तो ट्रैक्टरे वाला नहीं आए का? हाँ, वही ट्रैक्टर वाला। कै बजे कूद के वैसे जानता, 4 बजे। माटी पे लिखता रहे। हाँ, ओला कभी कभी। मैं 4 बजे कूद गे रहे। लड्डू ओती ओक में रह जाहूँ पी के। आए रही थी अभी, अभी नहीं है। हालत बेंक। राहुल कहाँ है? राहुल भाई आए रहिस हे उतना टाइम, तहाँ पता नहीं कहाँ चल दिस, ओखर अता पता नहीं है। भाजी खा। बुला ना, भाजी दे के जावत हे, खा कहिके। बुला ना तनु बहन। हेलो कृष्णा भाई, स्वागत है लाइव में। अउ बता, सब बढ़िया बढ़िया। हेलो दिशा बहन, हेलो दीदी, हेलो बहन, अउ बता, सब बढ़िया बढ़िया। का करत हस? कहाँ से हो जी? मैं छत्तीसगढ़ बिलासपुर से हूँ। प्रियांशु कहाँ है? कति? देख भाई, पानी मत उतरे। अउ बतावा भाई, कमेंट करा। तनु अउ दिशा बहन दोनों कोई लाइव वीडियो लाइक कर लेवा। अउ कृष्णा भाई, तै भी। अउ बता, तै बता बहन, खाना पीना हो गइस तनु बहन? चल बेच के आथन। आखिरी में। बैठे हैं। चल, चल, चल। खाना पीना हो गइस? जा। 15, 11, 16 है। हेलो धर्मेंद्र भाई, स्वागत है लाइव में। अउ बता, सब बढ़िया बढ़िया? साइड ही, साइड ही। अउ बतावा, का का करत ह? बैठ ना वो। लाइव वीडियो लाइक करा भाई। हाँ, महू पीहूँ माजा। देख ना, चिट्टा मन अतका सारा धान रखे हे तभो। 100 कम। कोनो दुकान में बेचन, 100। क्यूट बॉय, हेलो जी, स्वागत है लाइव में। चलो बाय दीदी, इतना जल्दी बाय, कहाँ जात हस तनु? बुला ना राहुल भाई ला। दिखत हस। का साग खाए हस? मैं खाए हँव दाल अउ भाजी। अउ बता, तुमन का साग खाए हा? हेलो चेतन भाई, स्वागत है लाइव में। अउ बता, बढ़िया बढ़िया। लाइक कर लेवा भाई, नया हो मन चैनल को सब्सक्राइब कर लिया। बीच के तो तेले जली क्यों दो? ये लाइव। भाई, नहीं। काहे रोवत हस तनु बहन? का हो गए? हाँ। कुकरी, ये दादा कुकरी साग खाए हे। हेलो चेतन भाई, हेलो, अउ बता, सब बढ़िया बढ़िया, का करत हस? बाजारों ले घूमे बाजार। ऑटो आहे, ऑटो में चढ़ के जावा। ये ऑटो वाले, कैंसिल बैठा देते हैं। कमेंट करा भाई, कोनो कमेंट नहीं करत हवा। गाड़ी लरे। कैसे नहीं छोटे हे, तोर ले बड़े हे भाई। कमेंट करा, कमेंट करा भाई, कमेंट करा, जल्दी जल्दी कमेंट करा। मत फेंक बे, भैंसा गोड़ में गड़ जाही। हेलो रुद्रनाथ भाई, स्वागत है लाइव में। अउ बता, सब बढ़िया बढ़िया? अउ सब बने बने? हाँ, हमन सब बढ़िया बढ़िया भाई। अउ बता, तुमन सब बढ़िया बढ़िया? का का करत हा? का सब्जी खाए हस दीदी? मैं दिशा बहन, मैं हर खाए हूँ भाजी सब्जी, दाल अउ भाजी। अउ बता, तै का सब्जी खाए? मोला? काला कहिसे? भाई, देखा कि हमें मोर में आवा भाई। तोला कहिसे? हाँ। पटास होई ना। मन को तो नहीं, कहा नहीं ना मन। भैया का काम करथे? वो हा खेती किसानी करथे भाई। अउ बतावा, तुमन का का काम करथा धीरज भाई? खाए हो टूरी ह? हमर आतक से रुपया का हे का ना? अब ले नहीं खाए हो, खा के आ। सुन, धनिया भाजी अउ गोभी, बढ़िया हे, बढ़िया सब्जी खाए हा तुमन तो आज। अउ बता दिशा, का करत हस? घर में सब बढ़िया बढ़िया? के एकड़ खेत हे, हमर एको एकड़ खेत नहीं हे, आन के मचाथन। गोदी च। आप मन कौन गाँव के हवा? हमन गाँव के नाम ला ब्लॉग वीडियो में बताबो भैया, फिलहाल बिलासपुर ला जाना, ठीक है। हो, देख ना वो। मानो जाओ थी, खेलो थी। अउ बतावा भाई। खाना पीना हो गिस? भाई, का भाई, एकदम से गुस्सा से बात करो तो ही मन भाग जाए, कैसे? अच्छा नहीं लगा का मैं गोठियात हूँ तेला? ए, महू ते रखे हूँ। भाई, अउ बता ते कहाँ से है? अउ सब बढ़िया बढ़िया? लाइव वीडियो लाइक कर लेवा भाई सब कोई, अउ नया हो मन चैनल ला सब्सक्राइब कर लिया, अउ कमेंट करा। मत, भात रांध दे, भात रांध दो, भात रांध दो रे। वो दूसरी नाम की। वो दूसरी अभी बना ले, बाद देखेगा, बाद दे, बाद दे। हेलो देवराज भाई, स्वागत है लाइव में। अउ बता सब बढ़िया बढ़िया? जय जोहार दीदी, लाइक डन, thank you भाई। अउ बता देवराज भाई, का करत हस? खाना पीना हो गइस? क्या कर रही हो दीदी? ए दी, देख, कुछ नहीं हो बेटा, कुछ नहीं हो, कुछ नहीं हो है। क्या कर रही हो दीदी और कैसे हो? कुछ नहीं करत हन भाई, अरे बैठे हन, लाइव चलात हन। अउ बता, अउ सब बढ़िया है? अउ बतावा तुमन सब बढ़िया बढ़िया? लंच टाइम है। का सब्जी खाए हस भाई? क्या हुआ सिस्टर? अरे लइका ह रोवत हे भाई, गिर गिस हे भाई। दौड़ा दौड़ा भागत रहिस ना, त गिर गिस हवय। का सब्जी खात हस देवराज भाई? हेलो नीलम बहन, स्वागत है लाइव में। अउ बता, सब बढ़िया बढ़िया? आ मारू प्रियांशु तोला मैं, हाँ बस। नहीं गिराए हम। उठ। खेत में हस का दीदी? नहीं, खेत में नहीं है भाई, खेत ले आ गे हमन। घर के ना बाहर में बैठे हमन, लाइट गोल हे त बाहर में हन। हेलो नीलम बहन, अउ बता ना, सब बढ़िया बढ़िया? आप मन धान लुवत वीडियो बनाए हा, तेहा अच्छा लागिस। मोर फलानिन ह लाजवाब है। वो फर्स्ट दिन वाला है, देखे हस? मटर पनीर खा रहा हूँ दीदी आज। बढ़िया सब्जी खाए हस भाई। हेलो रुद्र भाई, अउ बता, सब बढ़िया बढ़िया? लाइव वीडियो लाइक कर लेबे। ए, मत फेंक ना, बाद में पीबे। का साग खाए हस दीदी? हाँ, हमन भाजी सब्जी खाएन भाई, भाजी अउ दाल। अउ बतावा, तुमन का का सब्जी खाए हो? खाना पीना हो गए सब कोई के? सब बने बने? हाँ, हाँ भाई, हमन सब बने बने। अउ बतावा, तुमन सब बने बने? हाँ। खाना पीना हो गए दोपहर वाला? हाँ, ट्रैक्टर कहाँ गई? घर पारा में डाल रहे मैं। ओ दे, जा लेके आबे। दीदी घर पार हे, जा। जा। पैका तीर में हवय। अउ बतावा भाई, कमेंट कराओ, लाइव वीडियो लाइक कराओ, नया हो मन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा अउ कमेंट करा भाई। दीदी घर पार हे, दीदी घर पार फैका में हे रे, कुर्सी के ये में, कुर्सी के बगल में हे। दीदी, आपका खाना हो गया? क्या क्या सब्जी खाई? हाँ भाई, हमर खाना हो गई है। अब मैं खाए हूँ दाल अउ भाजी। गद्दा वाले कुर्सी के खरो पर मार दे। नीलम बहन, हाँ जी, तुमहू तो बहन बहन बोलत हव तोला। टॉप 10 दी सॉन्ग। भाभी जी कहाँ से हो? मैं हा जी छत्तीसगढ़ बिलासपुर से हूँ। अउ बतावा तुमन कहाँ से हा? लाइव वीडियो लाइक कर लेवा भाई, हैं? चलो नहीं दिखाए, हाथी दिखाए, तो आँखें दिखाए, अंधेरी में तो। तुम्हारे इलाका में भाई गलत पढ़ सकते हैं। ये काली हेलो चेतन भाई, अउ बता, सब बढ़िया बढ़िया? लाइव वीडियो लाइक करा भाई सब कोई। जल्दी नहीं तो। नंदनी दीदी नहीं आए हे का? नंदनी दीदी आ रहिस हे देवराज भाई, अउ थोड़ा से रुकिस हे, ओकर बाद में चल दिस हे भाई। ओकर बाद नहीं आवत हे, कहाँ हे तेन पता नहीं। बहुत सुंदर, thank you. बता चेतन भाई, जा तो लक्की ओकर ट्रैक्टर दे दे। कहाँ के? वो टीवी पर है। अभी से रखी थी? हाँ। का चाहिए तोला? खरीदे पड़ी नया। बाजार ले ले आबे आज। हाँ, जा, जा, वही पर है, जा, लक्की देवा दे। चल रे, चल। कहाँ से हो आप? मैं छत्तीसगढ़ बिलासपुर से हूँ। शीतल दीदी कहाँ है? शीतल दीदी हा थोड़ा से आराम करत हे अभी। हेलो सूरज भाई, स्वागत है लाइव में। अउ बता, सब बढ़िया बढ़िया ही। हेलो हेलो हेलो, हमारो यहाँ भी घूमे अइहा आप मन। मड़वा रानी, कुंवार के महीना मा मेला लगथे नवरात्रि टाइम। हाँ हाँ, पता है मोला मड़वा रानी, या कति के ना, जांजगीर चांपा साइड के ना। मोर कमेंट के जवाब नइ दे हस रेखा, तुंहर धान लुआ गे? मैं तोर कमेंट के जवाब दे हँव भाई, हमर धान नइ लुआ हे, बचे हेवय। अब बोले हँव त लुए बर आ जबे, बचे हे तेला, अइसे कहे हँव। त तैं ह तो ध्याने नइ दे हस, मैं बोले हँव तेला। सैधी, सैधी भाई। हेलो राकेश भाई, स्वागत है लाइव मा। अउ बता, सब बढ़िया बढ़िया? सूरज भाई बता, खाना पीना हो गिस तोर? लाइव वीडियो लाइक करा भाई, अउ नया हा तो चैनल ला सब्सक्राइब करा अउ कमेंट करा जल्दी जल्दी। कभी आना रायपुर घूमने के लिए। हाँ भाई, हाँ, ठीक है, आओ। उखरी में का, उखरी में तुरंत आना। भाभी जी राम राम, राम जी। अउ बतावा, तुमन सब बढ़िया बढ़िया? सब बढ़िया है दीदी। कहाँ बुलाए थे? कहाँ बुलाए थे? का जय जोहार राहुल भाई। कति हे राहुल भाई? ए हाँ, राहुल भाई आ गे। हाँ, राहुल भाई बता, सब बढ़िया बढ़िया? जय जोहार, जय जोहार देवराज भाई कहत हे। जय जोहार देवराज भाई। कोरबा रोड चांपा से 20 किलोमीटर दूरी पर है मड़वा रानी। हाँ भाई, मैं चल दे हूँ वहाँ, मड़वा रानी चल दे हूँ। हमर दुर्ग तरफ कब आबे धीरज भाई? मैं आहूँ रक्षाबंधन के दिन तोला राखी पहनाए, ठीक? कोन गाँव म तुंहर धान लुवाई चलत हे? हमन धान लुवे आए हन लोरमी क्षेत्र म। जय जोहार, राम राम जी, राम। रेखा, मिस you दीदी। मिस you Rahul भाई। अउ बता, सब बढ़िया बढ़िया? अब कैमरा थोड़ा दूर रखो, मैं बाहर में हूँ भाई, मैं ज्यादा दूर में नहीं रख सकूँ। ए दादा, वो कुर्सी में मार। कुर्सी ना। वो बगल में होही, देख। सब बने बने। हेलो राहुल भाई। कैसे जाता बैठले बा? हाँ, वो बता राहुल भाई, का सब्जी खाए हस? मैं हा खाए हव भाजी अउ दाल। अउ बतावा, तुमन का का सब्जी खाए हा? हेलो मानसी बहन, स्वागत है लाइव में। अउ बता, सब बढ़िया बढ़िया? का करत? कुछ नहीं बहन, मैं तो बैठे हूँ लाइव में। अउ बतावा, तुमन का का करत हा? तो 70 रुपया आही तो। राहुल भाई, तोला हंसी आवत हे काबर? अच्छा दीदी, बाय बाय, काम कर रहा हूँ दीदी। हाँ भाई, ठीक है, बाय। अउ तैं बता राहुल भाई, सिर्फ हंसत बस हंसते हैं। सब बने बने दीदी। हाँ राहुल भाई, सब बने बने। राहुल भाई, सब बने बने। राहुल भाई, बाय बाय कहत राहुल भाई तोला। मानसी, हाँ, बता मानसी, का सब्जी खाया? उतना टाइम लाइव काबर बंद कर दे? उतना टाइम, ए देवराज भाई, चल देस का? ए दे, आ गिस दीदी हा। उतना टाइम ना कुछ काम आ गिस, तो मैं घर तरफ चले गए हूँ, तो मोला ना लाइव बंद करे ला पड़ गिस हे। हाँ, ओ लइका मन खेलत हे का? खुदे खोजबे, तब तो पैसा देही ना। तो मत घर में चल गई। दीदी, आप गाँव कौन से? हमार गाँव कौन सा है, हम ब्लॉग में बताबो बहन। देवराज भाई, कहाँ आज? अरे, संडे हरे, वो तो काम में गए हो, कहा थे भाई वहाँ। हम लोग चिकन भुर्जी खावा भाई, बने करे हैं। सही, डीके भाई, और बता, सब बढ़िया बढ़िया। जिमी कांदा, ओ दीदी, अच्छा बढ़िया सब्जी खाए मानसी बहन। डीके पटेल, सही, और बतावा, सब बढ़िया बढ़िया। कै घंटा में खाना खाए हसो? खाना ना खा। भांचा रोवत हे का? तोर भांचा रोवत नहीं हे, वहाँ खेलत हे, ट्रैक्टर चलावत हे। गोठियात रहे हैं दीदी, दीदी सीरियल देखे लगे हम, वो खुशी वाले ला। चल जाबो दुकाना। या खाना चल, पिक्चर देखबो हमारे घर। मोर हार्वेस्टर ला चला लेवा ना, हम तुम्हार गांव साइड मा। चल रे, बोल नहीं सका भाई, बोल की हिम्मत नहीं है। चल। ले बोल हूँ तो। चल। चल ले। चल। ए ले भाई, ए ले। खम्हरिया के हरस दीदी? नहीं, खम्हरिया के नो हूँ मैं, हाँ। और दीदी करत हस? कुछ नहीं, आकाश भाई, मैं ह एदे बैठे हूँ, लाइव चलावत हूँ। और बतावा, तुमन का का करत हा? हाँ, राहुल भाई, खाना खाए अब राहुल भाई, अतका टाइम हो गिस ता। ओतका टाइम ते पूछत हे, काबर भाग गेस कहिके, तैं भाग गेस ना, तभे महूँ भाग गेस। कब क्या है बनाए थे हो? बंद कर दे रहे हूँ। कते झन हो? 11 झन। बने होय के ब्लाउज ह? नहीं, वो स्वैग है। हाँ। काय हो गे ननंद बाई? नहा धोए ले फुर्सत नहीं, साफ सफाई वाले। हाँ दीदी, अभी खाए हूँ। का सब्जी खाए? अभी का करत हव? अभी खरहाट डरा जावा, लीप डरा। कल बर सुबह सुखा रही। का सब्जी खाए हस राहुल भाई? तू मन ह नहीं कर सका, पूजा कर लागत है बाई, त पूरा सुघर रही से चमचा में एकदम। ए टूरी, अंबानी, एतिया। बाय दीदी, अतका जल्दी बाय भाई। भात खाबो के तू, सोही नहीं बेचारा है दोपहर में, कहाँ के तुम? जीना है त पीना है वाला गाना म बहुत सुंदर डांस करे ले हा आप मन। ये रो दी, रो दी सुधा, रो दी, रो दी। भैया, स्वागत है लाइव में। आओ बता, सब बढ़िया बढ़िया। खेत में का दीदी, पाँव परत हो दीदी। खेत म नइ हन भाई, हमन घर म हन। अभी कैमरा मस्त साफ हो गे। अच्छा, ओतका टाइम कैसे हो गे रहिस हे? अउ बता रोशन भाई, सब बढ़िया बढ़िया? तो बहन, अब काबर नहीं आवे वो? आए तो नहीं थी, का दूसर के गई से देखे रही। लक्की संग गई ना। ये देखे में नहीं दिखे, कथी कथी, लेकिन जाके भीतर देखे। कथी भात लगो, तो भात कथी अपन भाई लगो। भाई आ गई भाई, सब कोई गर्मी के मारे। लाइट नहीं तुम्हारे घर में? बदल हाँ, देवराज भाई आ गए। गिर गए का रे? दूध में चावल मिले तो खीर बनता है और आप जैसे मिले उसे तकदीर कहते हैं। तकदीर कहते हैं। वाह, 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 वाह। ले वाह, वाह कहते हैं। वाह, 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 वाह। अभी चल शीतल दीदी आ रहिस हे भाई, तैं चल दे हवस। उतना टाइम अटकत रहिस। अच्छा, यहाँ नेटवर्क नहीं रहा भाई, तभे तो मैं लाइव नहीं आवा। यहाँ नेटवर्क का प्रॉब्लम है, 5G बस के 4G चलथे यहाँ और जियो नहीं चले। 4G चलथे, 5G नहीं चले। उल्टा करे। भजिया बनाथन, भजिया। मस्त शायरी बोलथस भाई तैं हा। हेलो गाइस, माजा ले आना, माजा ले आना। हमको। राहुल भाई तो है ना, पूछत रहिस हे भाई। नेटवर्क पास है का? चाची? त फेर ना त नहीं रहे, चल दिसे तनु ह। हव, मैं ह खाए हव रोशन भाई, भाजी अउ दाल। अउ बता दे, तोर नेट स्लो हे। मोर नेट स्लो नहीं है भाई, यहाँ नेट चलबेच नहीं करे। कोन पूछत रहिस? तनु, तनु, तनु। तनु पूछत रहिस। हमर गाँव के स्कूल ले देखा ना, तो ससुराल में रहिस नहीं है, दुकान, स्कूल ले। कब देखा हूँ? देखी तभी तो बनी है वो, इससे कही। हाव, तनु पूछत रहिस हे, हाव। कहाँ है राहुल, ऐसे कैसे बुलान, ऐसे कहा तो रो के भाग दिसे, काबर मैं नहीं जाना। लड़की कतका पढ़थे? छोड़ दे। पास होई का तो। पास लायक हो गई। पास बस होए। तो बता ना। ओमा के इंजीनियर के नहीं बता। हो गए पास। मतलब ऐसे जा, पढ़ाई वाला है ना? पास हो गए, समझ ले। मैं बोतल से फ्रूटी पीऊँ। क्या स्वैग। पूरी निशान दिखा दे। मम्मी। तबे पर मत दिखा ना। मम्मी। भौजी ना, बहुत नहीं। हाँ, ले ना भैया मन लाहे ता फ्रूटी पीबे बेटा। कान पर सोना है ना चाची? गोल्ड। आ, चाबी साथ ला। तो गाड़ी देते। जाऊँ रे। ते मोर पीछे काबर बैठे हस? भाग वो में ले, अगल बगल में बैठ। निर्मला बाई हरे। हाँ, दे हरे निर्मला, ए दे बाई निर्मला ए। अरे दादा मया। आ, वो ना घुरुवा बाई एक झन अउ रिहिस तेन हा। आ, चल ना। आ, काबर चपवात हस तब? मत जा ना रे, ये तो जहाँ थैली तो मार तो जाऊँ मैं, अरे काला कह दे मामी फेर रे। YouTube मा कचरा बोदरा खूब करत मन ह। अबे, अबे, स्पीकर है। चाची, आ स्पीकर है। मोर अत्ता में कचरा नहीं है। आज संडे है तो मछली खाए हो, रात में कुकरी खाहू? नहीं भाई, मत चाप ना रे, हाथ ला रे। SKS, hello भाई, स्वागत है लाइव में। अउ बता, सब बढ़िया, बढ़िया। हाय जी, हेलो, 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 पुष्कर भाई। पिज्जा बनी अच्छा ना? कहाँ? तो चुंदर कटवा ले, अच्छा भी ले। सुन। अभी बड़े मत रख दे। बाल मत तो छोटे हो जाते हैं। तो देख, कतका है, चाबत है, पूरा हाथ ला देख, दे, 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 पूरा निकाल गए। म्यूट करके अच्छा मार लेला। एक झन ला मार पड़ गई, सुन पड़ गई, भाग जाओ। ना वो। सुन ना, मर ए दे चाप दे हे दादू ह। अउ ए दे, यह दे। अतका खतरनाक लइका हे वा। ए दे। का बोलथे? आर्टिस्ट। आर्टिस्ट भी आइस का? आशीष लेके हो। का करते? हाँ, वो मैं बोल रही थी, अभी लेकर बाल ला इतना जड़ मत रखेगा था ना, बाद में फिर छोटे हो जाते हैं। क्या डॉन, गंदा करोगे मेरे पैर को? देख चाची। कौन कौन दीदी के आवाज नहीं सुनावत हे, बताओ। नहीं ना। अरे यार। देखो। फूल है गुलाब का सुगंध लिया। एकरे यहाँ पर गुलाब जामुन कैसे रहा है, एकरे। लाइव वीडियो लाइक करा भाई सब कोई। दाई बहिनी धरथंव फिर मैं। चुप आ ना। देख तो मारा था। मत मारना रे। मार खाही वो, मारथस कि नहीं है ना? मोरे कस निंगड़ा है। एती आ। हट। मत बोल भाई, हमर कबाड़ा कर दिही एमन। ए बाऊ, चाट खान, चॉकलेट ले, 1 रुपया के चाट मार ले, 108 का केस कतक बनही? 10 रुपया मार रहा है। नहीं, ये जुड़त कर ले वाला। बता चल। बहुत चिट्टहीन हवस, एक ठो चॉकलेट ला लेहे बर 10 पैसा। पूजा करे बर वो। का पूजा करे बर? सीएम चढ़ा के तेला। हाँ, वो। बोल, बोल। गिने बर। म्यूट कर दे, गंदा कर दी मैं। 108 को लेबे तीन। कौन गांव के आ जी? तो हमन ठीक तो कहा था ना, वीरू भाई, हमन कौन गांव के ना वाला ब्लॉग वीडियो में बताबो, फिलहाल तो अभी नहीं बता सकन। धान लुआ। कुछ ना लो। हाँ भाई, हाँ, आप मन के शादी ला कितना साल हो गए? हमार शादी ला हो गए 10 साल। तो आऊ बतावा, लाइव वीडियो लाइक कर लेवा भाई, सब कोई नया है तो चैनल ला सब्सक्राइब कर लिहा। 27 रुपया के आही 108। क्यों? 27 रुपया के आही 108 का, तो दे राहुल भाई के दुकान ले लेबे। दीदी, मेरा कमेंट तो पूरा पढ़ो, ऊपर में और है। अच्छा, रुकबे, देखत हूँ भाई। अरे, इखर बात म ध्यान दे हो, गाली वाली झन बका ना बो, तुमन कैसे हवा? छी, हम नहीं बके। छी, बके हो भाई तुमन। फूल है गुलाब का, सुगंध लीजिए और मैं भी हूँ आपका। से। कर बनी कर लीजिए दीदी। वाह, वाह भाई, हाव, हाव। पूछ ना टुरी। 27 रुपया का हाथ में। ए, ऐसे ही बोला तू। तो नहीं वो 10 ठो, कते चॉकलेट कैसे? चार ठो। चार ठो। चार ठो वाला चॉकलेट लेही। हाँ। 108 ठो। 108 ठो। इनका सोच ना वो। तो नहीं वो एक तमन में कैसे उल्टा पुल्टा होथे वो। खतरे जो भी बता दे राहुल भाई, 1 रुपया के चार ठो चॉकलेट हा, 108 ठो लेही त कै रुपया पड़ही बता दे। चार ठो चॉकलेट है। हाँ, एक के चार वाला चॉकलेट। एखर से हुआ नहीं हुई तो 400 तो ये होथे वो तो। 432। वो तो का 1 रुपया के चार वाला, 1 रुपया के दो वाला ले, अइसन 1 रुपया वाला ले, समझ बांटे बर नो, मैं वो गोल गोल घूमही तेखर गिनती बर। हाँ, वो में ना, वो में वो रखथे तेन, चढ़ाथे तेन। तो चॉकलेट ला नहीं लेबे तो गिट्टी अल गिन के डाल रहे झिल्ली में। तोर पैसा बच जाए। 27 के आही वो, 27 के कहत वो। हैं? नहीं, 27 के नहीं आए भाई, ज्यादा के आही। रुको, मैं ना। एक ठो है, चार ठो का 1 रुपया के। अन्ना, वो चॉकलेट हो। गिट्टी ल गिन के धर लेबे, 108 ठा घूमत जाही, एकर गिट्टी ल मढ़ा जाबे, है ना? हो गए गिनती पूरा। मम्मी। गाँव के तरिया पार में हो का? हो, हमर घर है भाई, ये देख घर है, ये देख। मम्मी। ये दे, हाँ। पूरा पगली। मोर ले ज्यादा जानबे। अरे, 27 रुपया क्या ही हो? चुप ना। अरे, तो लक्ष्मी थोड़ा सा पकड़। क्या कही तो वो? रिया बर्बाद। गोठिया ना हो। मैं नहीं जानती। हेलो, हेलो, कही सब बेटा। का कर भी सब? लइका भले सुत जाए ना, फेर लाइव वीडियो मत सुते। अरे लइका ना, लइका ल छोड़ा ना, लाइव ला छोड़बो, दोनों ला साथ में लेके चलती। हम भाई ला ना। ओहू ला, ओला तो अपन सिर में चिपका के ले। अभी एकदम चिपके हे। कैसे हो गा लारा बाई तो नाम हे। तो इनका तो गाओ। देला, देला छपरी कहत रहिस। ले तो देख ले। मत ना। आओ, कर तू ना, कर, कर। ए वो मत तो, वही बस नहीं, बहुत झन देखथे, समझ। हाँ, तो मन कैसे लकी पापा देखा तो इला फिर बताही तुम ला। नहीं देखे हो, इतना फालतू चीज ला नहीं देखे। देखथे। नहीं देखे हो। और बंद करे के बाद भी मैं देखती हूँ। पागल है क्या? मैं ओकर जन्म कुंडली निकाल दे। काका? शब्द बोल। क्या बॉस? सीनियर इधर बैठी हूँ। जूनियर का थोड़ा लुक देख लो। दिखा मोला। गिना दे। अलकरहा मारहूँ टूरी ला अब कहत हे, ओ मारहूँ कहत हे तोला। हाँ तो। बस चुप, हल्ला मत कर। भुजा तैयार है लड़ने के लिए कहीं। मैदान में। मैदान खाली है। तरैया में कहीं। कौन बताइस हे 27 रुपया लगही कि क्यों? राहुल भाई ह बोलिस हे 27 के। अभी बोलत हे तेन ह कोन? राहुल भाई बोलिस हे 27 रुपया के होही। अउ अभी बोलिस हे तेन कोन हे? रेमटा नहीं तो। अउ अभी कहत हे तेन ह कोन हे? राहुलेश भाई। Thank you. मैं का बोले हूँ? मैं काबर बोले हूँ, मोला गाली दी, उच मैं हूँ, नहरी कांदा बरी। बता चाची, कांदा बरी अच्छा लगता है? जिमी कांदा, ढेर कांदा। हमर भाई कल के लाए हे जिमी कांदा, हमू बनाबो जात। हमरो घर हे जिमी कांदा। जा लाबे हमरो बर। नहीं हो। कहाँ लाबे जी, छुट्टी नहीं तो। अजू आथे वो मत खाए। प्रियंका मन घर रहिथे बहुत सुन जिमी कांदा, दुआ, ईमानदारी के साथ। हमर घर ऐसे पाए वाए वाले रहिथे, मांगे वांगे वाले। मांग मांग के काम चलाथा का हो पूरा? तब कैसे करबो, तब गरीब आदमी। अजू आथे कि नहीं हो? बता। आन त खेलबो, तिरी पासा। आवाज में चला। नहीं भैया, वो जेन जीतथे तेने ह विनर रहिथे, बता चाची। पैसा वैसा वाले के ज्यादा मजा आथे रे। जीतबे त तो बल्ले बल्ले। पैसा बचाए के तरीका दीदी। का का ना, ज्यादा आता है, ऐसे कभी घर घुस के मार देंगे क्या? डॉन है हम। नहीं जाने। अति ला करत हवो, चुपचाप रहिहा कि नहीं तुमन हो? डॉन, डॉन है हम लोग, डॉन। ए दे हमर मोहल्ला के डॉन देखा। ए दाई, मोर लइका ला। बोले बेटा। छी। पारा चाचा कैसे नहीं आए हो? पारा चाचा कैसे नहीं आए? वो चाचा काबर नहीं आए, चलो वही जान। काम में जाथे बहनी। मस्त लगथे मोर बेटी के बेचारा। मेचकी, ये दे मेचकी, ये दे मेचकी। ओ दू इमोजी भेजे कि काय चाची दी मन है? इमोजी है। ए है नो दे है। इमोजी है। गलारा बाई हरे कहाथे तोला ओ दे। Not for गलारा। मिस सुधा। ले थोकन गोठिया। का गोठिया? ए ले गोठिया, थोकन देखा, देखा थक गे हो हा। इहा एक नंबर लगा। अब उनको लाके बंद करो, लकी पापा देखो तो वो तो दे, देख, वो दे, आ गए, वो देख, वो देख, वो देख, जेसीबी नहीं, वो देख, जेसीबी। वो जेसीबी बेटा। जेसीबी, वो देख, जेसीबी। जेसीबी है दादा। चल घर, घर चल, घर। घर चल। सोही वो हा। तो फोन लाओ। 7 मिनट हो गए। नहीं हुए, हाँ, जा। अभी टाइम है। नहीं लगाया हुआ था, 35 सेकंड। तो छोड़ने वाला नहीं है, वो रात ले चिचोरत रही थे, तैसे नहीं। हाँ। तो उतना बड़े हो गई, मत भी आए कर। रुक जा थोकन, 1 सेकंड। अरे, अभी थोकन बचे है, दे हो गए। 10 सेकंड बचे है। वो कड़ू कड़ू टाइप का लगाही, कुछ चीज लेना था, फिर नहीं किया। अरे, सब लगा डारे, वो नहीं माने। हाँ, आँख के मन के सिले कर रही थे ता। कितना बोल रहे चाची? हाँ? 1 घंटा हो गया। वो ऊपर में दिखात रही थे। हाँ। दिखा, मोला बोले था। बाय बाय संगवारी, मोला लाइक सब्सक्राइब कर के है ना। चलो ठीक है, राहुल भाई, देवराज भाई और सब कोई, कल मिलबो लाइव में, ठीक है। आज के लिए बस इतना ही, बाय बाय। बाय बाय, फिर मिलेंगे कल। चल रेमटी, बंद कर लाइव ला। हाँ रेमटा, चल ठीक है। ना वो, हो गया बंद। मैं बंद करा था ना। सुतही तो हम बाजार जाबो, हाँ? तहूँ जाबे?